सबसे पहले जितने भी नौजवान बुजुर्ग आदमी और वो मेरी माता बहनें आई हुई हैं, देख क्यूकर लखाए हैं, एक भी ना आ रही। जिसकी बाट देखां थे वा भी ना आ ली है, आई थी, मेरे तो ना दिखाई हुआ। सभी को हाथ जोड़कर नमस्कार। आज ये हमारे से तो बड़े भाई थे दानंद जी, हमारे साथी, उनकी जयंती मनाई गई है, उसके उपलक्ष्य में आप लोगों का मनोरंजन करवाया गया है। भाई, इब थोड़ा हा टाइम हम भी करांगे। रणबीर गेल्ला करेगा आगे। हाँ, देख लिए भाई, कट्ठे कर ल्यांगे, आजा। वो सिस्टम यो आज इस गाने बजाने का है, मनोरंजन तो आप लोगों का करवाऊंगे। और देखे भाई, काफी दिन हो गया हमने तो यो काम करत्यां ने, अर घणे दिन फेट्या हैं, घणे दिन में फेट्या है रणबीर भी। हाँ, मन्ने तो जब दिखूं, जब जयंतियां पाया करें ये दो जने। 12 जयंती मन्ने है साल में, 12 के 12 पे मुंडासा म्हारे पाओगा। अर भाई, हम तो मानते हैं, मान सम्मान करते हैं भाई, म्हारे तो बड़े इज्जत करते हैं, ये नहीं बैठेंगे तो और कौन बैठेगा, है कि नहीं? हाँ, वो लुगाई कहा करें, अरे ये बैठे रहे हैं, मगर ये ना हो लिया है इनका काम। अरे ये हमारे से सीनियर है भाई, ये नहीं संभालेंगे तो कौन संभालेगा? इतने ये बैठे हैं, इतना हम बालक सां, ना तो फिर भी हम बुजुर्ग हो जाएंगे। और बुजुर्ग के भाई म्हारा भी टाइम में हाँ हो लिया, न्यू मान तू, हम भी सरपंची में भी उतरे ओड़ हो रहे हाँ, और उतरे ओड़ का रोड़ा है सारा। इब तो बस अपना काम हाथ चला रहे हैं, कई ढाल की बीमारी हो जाए शरीर में। चलिए तो फिर बताऊंगा रणबीर। भाई, म्हारा मित्र दानंद भी माड़ा हा भोला ही था। वो पुलिस में बेशक था, पर भाई छल नहीं था माणस में। एक बार छोटी कंपटीशन होण लाग रहा, और उड़े विन्नू चौधरी गेल्यां कर दिया उसका नंबर। जब गा लिया ना, वा रागनी थी, छुट्टी के दिन पूरे हो गए, तो वा विन्नू चौधरी खड़ी होकर न्यू कहण लागी, देखे तने जाणा नहीं है और कोई जरूरत नहीं है फौज की, सुन ले मेरी बात, जाणा ही नहीं है। न्यू कहते न्यू बोले, अच्छा। तो बताओ भाई, इसा माणस था म्हारा डब्बी हो। एक भजन आप लोगों के बीच में भजन ला लो, स्वर्गीय बाबूराम दहिया के नाम से 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। यो मंजीत चौड़का बहुत बढ़िया करया तन्ने आज, इसका भी बहुत बहुत धन्यवाद। या भी शुरुआत अच्छी करी है। और भाई देखो, याद भी करना चाहिए, जो माणस थोड़ा बहुत अपने लिए काम कर गया, उसने थोड़ा याद भी कर लेना तो बहुत अच्छी बात होती है। और इसने बहुत बेहतरीन काम करया, हम इसका बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद और धन्यवाद। एक ने बोला, रे बहुत बुरा जमाना आया। बोला, भाई किसा आया? ने बोला, ले सुन ले, मैं बताता हूँ किसा जमाना आएगा। कति चाला पाट गया। इस रागनी में सुनिए, नई रागनी बिल्कुल आपके सामने। या बंधे पाछे भी माड़ा और ढाल का हा बोल्या जा है, और खुले पाछे फिर के मैं बोलो कैसे? हेलो। न्यू बोल्या रे, बुरे बखत में कसर नहीं। भाई कलयुग का रंग छा रया सै। बुरे बखत में कसर नहीं, कलयुग का रंग छा रया सै। और ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रहा सै। बुरे बखत में कसर नहीं, कलयुग का रंग आ रहा सै। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा सै। बुरे बखत में कसर नहीं, कलयुग का रंग छा रहा सै। ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रहा सै। रविंद्र भाई साहब खेड़ी कलां से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। एक एक बोल न्यारा न्यारा ला रखा, कसूता मजा आओगा। देखिए क्या कह दिया। भाई घंटा टल जा, दन ना टलता, घंटा टल जा, दन ना टलता, होता हो बलात्कार नहीं। वासना का कीड़ा बन रहा, माणस समझदार नहीं। पशुआं ते भी गया गुजरा, अकल ठकाण सार नहीं। बाहर गई बेटी घर आ जा, रया कती एतबार नहीं। बाहर गई बेटी घर आ जा, रया कती एतबार नहीं। कामदेव की हवस कसूती, कामदेव की हवस कसूती। अरे कामदेव भरम मारा सै। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा सै। बुरे बखत में कसर नहीं, कलयुग कर। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा सै। ये जयदेव खांडा जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं। हमारे कलाकार साहब भीमा पहलवान जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। ये हमारे शिष्य सतीश किलोई से, बड़े अच्छे कलाकार, 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। आनंद राठी, एक्स सरपंच सांकड़ गांव से, म्हारी आली प्लान में था के? अच्छा, हाँ, फिर तो के किमे थ्याया होगा। म्हारे धोरै तो खट्टर थ्या रहा था, बीड़ियां के भी पीसे नहीं दे। बहुत बहुत धन्यवाद करते हैं सरपंच साहब का, धन्यवाद। आइए। ये भाई कुलदीप चोटीवाला 100-100 रुपये से दोनों भाइयों का मान सम्मान करता है, बहुत बहुत धन्यवाद। अब देखिए भाई, काफी दिन हो गया, अभ्यास सा कम हो रहा है, और तमने बेरा है, तजर्बेकार बैठे हो, ज्यों ज्यों उम्र बढ़े स्वाद में कमी आती चली जा है। तजर्बेकार बैठे हो, लेकिन कोशिश करेंगे। इब ये न्यू कहता, तू भी करेगा? मैं कहा, बिल्कुल भाई, तू लायक तै हमारा भी मना करे तो करेंगे, क्यों नहीं करेंगे? हाँ, क्या हो गया भाई, जीना रे जी तो करे है। हाँ, तो आइए, ये भाई जो आज ये प्रोग्राम भाई दयानंद के याद में करवाया गया है, हमें भी आपके दर्शन करने का सौभाग्य प्राप्त हुआ और भाई दो शब्द कहने का मौका भी मिला। इब यो मैं नाटूं था, मखा भाई तू एकले एकले गा ले, बोले ना, जोड़े में गावांगे। मखा तू मानना नहीं एक ना, ये तो भाई बन गई। एक रोला हो रहा था, सबने समझा लिया, माने ना। गाम गवांड की, 12 की पंचायत हो ली, 60 की पंचायत हो ली, माने ही ना। ना मान्या तो एक और टोया जो अच्छा पंचायती था बोलण आला, बोला, भाई, हमने तो थंटू टोह लिया, मानता कोई ना। रखे, ओ, के दबाव है? अगला ना टहर में ले, ले, ले। लेट जा। हाँ, कितना बोदा है। एक आधी लुगाई नहीं, क्या करे? आए, तू तो बहुत माड़ी हो रही है। क्या करूँ बेबे, कॉपर टी सूट ना कर रही। अरे टिक नहीं रहा, देख भाई क्या। तब पंचायत होगी, तो उनने बोले, भाई तू चाल एक बार। बोले, ले चालो देखूंगा भाई। ले गए अगले के बरणे गाड़ी थाम्बी, और वो होक्का भरे बैठा अगला जो मानने ना था। होक्का भरे बैठा, और वो जो जिसने ले गए थे ना फैसले खातिर, वो गाड़ी में तै तले भी उतरा, नहीं उतरा, उल्टा ने बोला, बैठो गाड़ी में। बोले, के? बोले, यो नहीं मान्या करता किसा की। बोले, अरे या के बात होई? बोले, होए ना फैसला, यो मानना ही कोई ना। बोले, अरे जब बतला के तो देख ले। न्यू बोले, बतला के के देखना, यो नहीं मान्या करता। बोले, क्यों? अक यो साला राम की ना मान रहा। बोले, क्यों? अक धोले बाल हो रे काले करे बैठा। तो यो ना माने, न्यू को बूढ़े हो गए। तो भाई, इसा ए हो रहा है यो भी। हाँ, यो राम की ना मान रहा, बस इतना ही फर्क सै। तो आइए, देखो, एक कहावत अपने देहात में कि भाई, कलह काल का बासा। जिस घर में झगड़ा रहन लग जाएगा, रौला रहन लग जाएगा, उड़े हरेक चीज बास त्याग जाएगी। ना पुत्र हो वहां, ना लक्ष्मी बास करे, बस भूत कूदे हैं। तो पंडित जी ने एक भजन में लिखा है, कैसे, क्या बता रहा। हे रे मर्द व्यवहारी ने लोगो सरता कोन्या। इस गिरस्ती आले खेल बिना। यो घर बारी धोखे पाया करे, अरे बीर मर्द के मेल बिना। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। घर बारी दुख पाया करे सै बीर मर्द के मेल। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। घर बारी दुख पाया करे सै बीर मर्द के मेल बिना। और ये भाई भीमा पहलवान जी और मुकेश पहलवान जी बड़वासनी के दोनों प्रेमी 100-100 रुपये से मान सम्मान करते हैं। भाइयों का बार बार धन्यवाद है। जयदेव पंडित जी खांडा से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, भाई का बार बार धन्यवाद है। ये मेरे भाई विजय कुहाड़ जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। साखोल गांव से आनंद राठी साहब प्रधान जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, प्रधान जी का बार बार धन्यवाद। और ये भाई दानंद जी के सपुत्र अमित खेड़ी आसरा से 500 रुपये के पार्टी को मान सम्मान करते हैं, भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये मेरे भाई मोनू एयरफोर्स से 100 रुपये के मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। भाई मंजीत चौड़का जो इस प्रोग्राम का आयोजन किया, गांव के सहयोग से, पंचायत के सहयोग से, यारे प्यारे के सहयोग से, ये 100 रुपये के मान सम्मान करते हैं, भाई का बार बार धन्यवाद। और ये हमारे लिए आदरणीय भाई अजीत श्यामड़ी से 100 रुपये के मान सम्मान करते हैं। ये मोहन चौड़का भाई मंजीत के छोटे भाई 100 रुपये के मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। पहली कली में के लिखा, क्या बताया? बोले, हाँ, हाँ। ये हमारे लिए आदरणीय भाई रविंद्र पहलवान जी कई हजारों रुपए पहले मान सम्मान के लिए कलाकारों को दे चुके हैं, 100 रुपये और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। क्या लिखा पहली कली में? बोला, कलेश रहे। अरे आनंद दूर भाग जा। कली हरि के अन्न पाणी की ये चिंता खाण लाग जा। अरे घर रूसे कोई पुत्र ना हो, लक्ष्मी बास त्याग जा। ओ शील सभा की स्त्री घर में यो सूता भाग जाग जा। शील सभा की सूता भाग जाग जा। यो जीव ब्रह्म ते करे एकता। जीव ब्रह्म ते करे एकता। ये सरजा माया हेल बना। घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। ये भाई डॉक्टर बलराज जी काफी रुपए पहले 100 रुपए से और मान सम्मान करता है, बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद। ये भाई रविंदर पहलवान जी और 100 रुपए से मान सम्मान करते हैं, भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। हमारे बीच में नरेंद्र डांगी बड़े अच्छे कलाकार पहुंच चुके हैं, इसके बाद उनका नंबर है। बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई। देखिए भाई, चुटकुल्या में तो रणबीर भी खतरनाक है, यो भी किमे न किमे कहे बिना मानै नहीं। तो दूसरी कली में किसा रे कान्हा हो रहा है, आजकल कसूता एक काम चाल रहा है, नशाएं का नहीं बेरा किसे किसे नशे हो रहे, कैसे दर्शाया? सोनू दैया जी, बाबूराम के लड़के, बहुत बहुत धन्यवाद करते हैं महाशय जी का। रविंद्र जी 100 रुपये से और मान सम्मान करते हैं। और भाई महाशय जी ने भी को दिन, बाबूराम जी ने भी को दिन किलकी ए पड़वाई है। बहुत बढ़िया अच्छे कलाकार। दयानंद के लड़के अमित खेड़ी आसरा से हमारे छोटे भाई 500 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। अरे सबके आगे तू भी सीख लेता बेटा। हाँ, आनंद राठी जी 100 रुपये से मान सम्मान करते, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद, धन्यवाद। और दूसरी कली में कैसे दर्शाया? ए रै नई नस्ल में अक्ल भतेरी, नई नस्ल में अक्ल भतेरी, छोरे नशा नै खा राखे। नीले कैप्सूल, कोरेक्स, सिप्ला रोग गात में ला राखे। नशा करें, अपराध करें, हथियार हाथ में ठा राखे। माँ बापां की नहीं मानते, कर छाती में घा राखे। माँ बापां की नहीं मानते, कर छाती में घा राखे। होण लगे मन मर्जी के ब्याह होण लगे, मन मर्जी के ब्याह। यो नया तरीका पा रहा सै। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा सै। बुरे वक्त में कसर नहीं, कलयुग का रंग। ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रहा सै। मोहन चोलका, मंजीत के छोटे भाई, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। हमारे भाई साहब रविंदर बहुत पैसा की लाइन ला रखी है, 100 रुपये से और मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। ये लुगाई ते सारे गई इसी हों भाई। हाजिर जवाबी देखो, हरियाणा प्रदेश में है। लुगाई ने छेड़ो, बूढ़े ने छेड़ो, बालक ने छेड़ो, हाजिर जवाबी तुरंत है, जवाब तुरंत मिलेगा। टले ना। एक भाई हवा बना रहा, बाहर गाल में खाट घाल रहा। पड़ोसी आवे जब रुक्का मारे, ए बोल्या गरम सी चा पहुंचाइए। वा देगी। थोड़ी बार में फेर आए दूसरे पड़ोसी, फेर रुक्का मार्या, ए बोल्या गरम सी चा पहुंचाइए। भीतर तै बोली, पहुंचाई थी रे। ए बोल्या या तो सीळी होगी आड़े ताई। भीतर तै उस सुर में बोली, न्यू बोली, फेर तो भीतर रसोई में आ जा, तेरे मुंह में छान दूंगी। ये तो भाई हाजिर जवाबी का जब है। दूसरी कली में कैसे, क्या लिखा? ये भाई बाबू राम जी के लड़के सोनू दैया 100 रुपये मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये 100 रुपये और भाई रविंद्र पहलवान खेड़ी कलां फरीदाबाद मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। उरे ने दे दे, उरे ने। न्यान करो, यो तो वो एक कर जाओ, एक बुढ़िया का हकले गेल रोला हो गया। अर वो बुढ़िया ने उसते गाल धुप्पड़ दे दी, वो भी चला फिर न्यू करके उसका ना, अर मुंह धोरै ली ना बुढ़िया ने बोली, पकड़ो ना, डेढ़ मुंह के मुंह लावेगा यो ते भाई। कहना नहीं सुना कोई, ते तू उड़े कड़े बतलावा, आ जा उड़े, तू उड़े। सुखबीर नकलोई से 251 रुपए मान सम्मान करते हैं। फिर 251 दूसरे ने भी तो देता होगा कि ये दोनों के 251 दूसरे नहीं देगा भाई, ये 250 उल्टे दो इसके। इतना बावला ना है यो, जितना सोच रहे हो तुम। हाँ, बोला रे, क्यूकर बैठा? बोला, सादा हूँ। बोला, फिर वो काम कर देना। बोला, इतना भी ना हूँ। तो इतना सादा ना है ओ। 250 रुपये मान सम्मान करता भाई को बार बार। एक भाई दारू पी रहा था, अर वार होगी शहर में, दान न्यू सोची, भाई खाना खाना भी जरूरी है, पैसा नहीं है एक भी। तेरी मेरा के कसूर है, तू बैठ गया भाई। आजा, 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 रह रही है कली में भी कोई इतना तगाजे ते क्यूकर हो लिया? आजा, बता भाई, स्वाद स्वाद में, स्वाद स्वाद में, अर स्वाद आए पाछे फिर क्या जी करे ना करता भाई। यो तो न्यू रोला बढ़ गया। अरे साथ रस रसना में होते। साधु रस रसना में होते। अरे अमृत ज्यों बाणी झड़के, कली हरि के बोल आत्मा में बिजली की तरियां कड़के। बीर बुद्धि मर्द कुलछणे, कोए मत जाइयो झड़के। समझणिया माणस जान बचा ले, मन बुद्धि से लड़के। समझणिया माणस जान बचा ले, मन चित बुद्धि ते हटके। ये कड़वे बोल बिना शस्त्र के रे। कड़वे बोल बिना शस्त्र के। यो माणस मर जा सेल बिना। भारी दुख पाया करे से। दुख पाया करे से। ये भाई रविंद्र पहलवान जी और 100 रुपए से मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है। मंजीत के चाचा जी देवेंद्र जी 100 रुपये से मान सम्मान करते, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। वो मैं कहूँ था ना, एक भाई दारू पी रहा था और वो शहर में बड़ रहा, पैसे रहे नहीं, न्यू सोची खाणा खाणा जरूरी है। आजकल इसा काम हो रहा है, होटलां पर भी नए नए बल्ब ला रखे हैं और भाई इसे रंग बिरंगे थाण्या में भी ला रखे। उसने सोची थाणे में बड़ गया, न्यू सोची होटल है। और जब जाके उड़े दूर ते शीशा भीतर एसएचओ साहब बैठे और दूर ते रुक्का मारा, "ओए छोटू, ओए छोटू, दो मिसी रोटी और मटर पनीर लिया।" थाणेदार ने सोची, "अच्छा गाहक आया भाई।" 2 मिनट पाछे फेर कह दिया, "ओए छोटू, सुणता नी, दो मिसी रोटी मटर पनीर लिया।" थाणेदार ने उड़े तो बैठाया अर धोरै आण के दो मारे चूतड़ां, भाट भाट। अर न्यू कुल्ले ने पकड़ के न्यू बोल्या, "हाँ भाई, न्यू मारोगे तो थारा कूण आवेगा?" ये रविंद्र भाई साहब 100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई। पटिशन तो होया करते ये, हांसे भी जानते, बोले भी जानते, और भाई हांस्या भी करते। आजकल ते एक आधा इतनी ज्ञान की कब्जी करते हैं, रावण हर की बुआ हर के नाम बताण लाग जाए। जो ये घणी कब्जी करे है ना, जेल में जाएंगे। म्हारा तो समय लिकड़ गया, पर कहाँ? अरे हांसण बोलण ना आवें ये आदमी, और इतना काम बांध दे, सो जा पड़े पड़े नींद आ जा। इतना भी नहीं होना चाहिए, अन्याय हो रहा है पब्लिक के साथ। नाचो, नाचण गाण का समय है, हांसो बोलो, एक आधा भी तोड़ी गिर रहा होगा, "रैप के कर रहा है?" घर ते लड़ा लड़ाई आ रही है। अरे बीरबानियां का तो काम इसी है। ये तो भाई घणी उम्र पुग जागी जै 5-4 घंटे दूर रह जाओ तो घर ते। जो चूल्हा में बैठा रहेगा ना, वो 10 साल पहले मरेगा। किमे न किमे कहीं जाएंगी। इनकी इसी आदत तो है, छोटा सा बालक हो ना, जब नई नई ब्याही आवे, जब तै न्यू कहेंगी, "ए जी, कहाँ जा रहे हो?" माड़ा और उपरान हो जाए, जब न्यू कहेंगी, "कित जा है आज, कित जा है?" और गाभरू बालक होते न्यू कहेगी, "बूझिए रे डैड ने कित चाल्या।" तो भाई, यो काम खतरनाक है, दिमाग बिगाड़ने की मशीन दई आए है। हाँ, तीसरी कली में क्या बता भला? ए रे सारा कुणबा न्यारा न्यारा, सारा कुणबा न्यारा न्यारा, बंधी बुआरी रही नहीं। बेटी बाण तकणिया होगे, सच्ची यारी रही नहीं। धन माया के नाते रह गए, रिश्तेदारी रही नहीं। अधर्म ऊपर माणस चाले, धर्म पै नारी रही नहीं। अधर्म ऊपर माणस चाले, धर्म पै नारी रही नहीं। चोरी जारी हत्या डकैती, चोरी जारी हत्या डकैती, जिसा थ्यावै उसा खा रह्या सै। ए रे ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रह्या। पूरे बखत में कसर नहीं, ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रह्या सै। ये मेरे भाई साहब अजीत श्यामड़ी से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। और हमारे भाई साहब रविंद्र जी, वाह भाई, ब्याह बना दिया तन्नै। 100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। ठीक है भाई, हंस्या बोल्या करते। अरे का दादा, कितनी बढ़िया बात कर लो, इसा आ जा सभा में। कितनी हंसण की कहो, कितनी बढ़िया बात कहो, अगले का नन्नू मुंह करके लखाओ, जाणू आंच आगे बैठे है। हंसे ना मैं, जो गुदगुदी करे ते भी, उसका क्या करे? ना, हंस्या तो बोल्या करते हैं भाई। और हमारे बीच में भाई नरेंद्र डांगी जी, जो बहुत ही आज के सुपरस्टार कलाकार हैं, अणथक घोड़ा भाई। से प्रोग्राम में को 25 रागनी सुणो, 30 सुणो, सुणनिया की हिम्मत होणी चाहिए, यो नहीं थकता भाई। एक बार भाई नरेंद्र डांगी के लिए जोरदार तालियां बजा के इनका अभिनंदन, स्वागत करें। कमेटी फूल मालाओं से स्वागत करें। धन्यवाद। तीसरी कली में क्या लिखा, क्या? अरे घरवासा जब चल्या करे सै, घरवासा जब चल्या करे, हो बीर मर्द की एक सलाह, दो की संधि बीच में कारण, त्रिगुण माया देई फलां। बिन मर्दां के इन बीरां का होता देख्या नहीं रे भला। वो मीरा बाई पार उतरगी, वो ठाकुर जी खुद बणे मलाह। मीरा बाई पार उतरगी, ठाकुर जी खुद बणे मलाह। यो चंदा रोशनी करे रात में, चंदा रोशनी करे रात में। के सर ज्या बाती तेल बिना, घरबारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। ये भाई रविंद्र पहलवान की तरफ से हजारों हजार रुपए पहले और 100 रुपए ही मान सम्मान किया जाता। भाई का बार बार धन्यवाद। एक भाई ताईं एक पंडित जी ने बता दी, भाई सारा भार उतर जागा करड़ा, अर करड़ाई कसूती चढ़ रही है, तू न्यू करे। अक जी को जतन बताओ। अक न्यू कर भाई, तू सात कमीणां नै जमा दे। बोल्या जी आच्छी बतावै जी। बोल्या हाँ, सात कमीणां नै जमा दे। उन्नै सोची, भाई न्यू क्यूकर टोहवैगा? गाम का जड़ में चौकी दी, उड़ै सात पुलिस आळां की ड्यूटी थी। उन ताईं न्योता दे दिया, अक जी जीमण चालो। वो जब जीमण चाले, जब वो पहुंचे, न्यू कहण लाग गया एक पुलिस आला उस ताईं, हाँ भाई, और कोई जीमण नहीं आंता, तन्नै म्हारा ए न्योता क्यूकर दिया भाई? न्यू बोला जी, एक पंडित जी नै न्यू कही थी, सात कमीणां नै जिमा दे। न्यू बोला, रै उल्लू के पट्ठे, तू हमनै सातां नै ल्या, दो बिजली आळां नै ले आंता। ये हमारे भाई साहब रविंद्र जी 100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। यो भी कसूता ए दोरा था, सारी सारी रात न्यू माणसां ए सिर सिर दिख्या करते। इब तो माणस कम हो गए, सुणन आळे कम हो गए। इब तो वह झमेले आळी आ जाए जब तक की पार्टी रहे है। अर भाई, इब बहुत फर्क हो गया। फर्क भी साचा ही पड़ गया। मैं बताऊंगा, कब्जी घणी करण लाग गए। अर भाई, यो तो एक सिस्टम ए इसा बना है, अपना हरियाणे का मनोरंजन था, पर इसमें बदलाव भी बहुत घणा हो गया। इब तो वह गाणे चाले, कह दिए मेरे साळा नै पाइया पीतळ तार दूंगा। जाग ले घुरसड़ी वे तळे बजा दे, इधर लठ बाजे। तो भाई, बहुत घणा फर्क हो गया। चौथी कली में कैसे दर्शाया, समय का अभाव है, नहीं तो स्वाद और भी लेते। ज्यों ज्यों दिन छिपता जा, हम भी और ढाळ होते जा। हाँ, ओ फेरयां पे पंडित जी मंत्र उच्चारण करण लाग रहा, खटाखट खटाखट इसा सूत बैठा, जो वा बोड़िया थी ना, उसका बाव उसर गया, उसने पाद मार दिया। सारे बराती हांसण लाग गए, खड़ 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 खड़। पंडित जी ने बात सोची, गड़बड़ होगी। न्यू बोला, डटो, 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 ऐसे नहीं करना, ये सोण होता है, इसका मतलब है पहला छोरा होगा। उसका तो थोड़ी ए वार पाछे फिर पेट में बादल ए उठे। न्यू बोली, दादा, एक सोण और करूं? न्यू बोला, बेटी चोद की, पहलड़े नै पायां चाल लेण दे। रमेश फौजी शेरी से 100 रुपये से मान सम्मान करते, बहुत बहुत धन्यवाद। मेरे बेटे इतने आ रहे हैं कैमरे आळे, आ रहे हैं, फेरयां की बनाओ हो। ये भी कसूते हैं, चाहे सौड़ में देख ले, उड़े भी दिखा दे। बहुत बहुत धन्यवाद करते, देख ले भाई, इतने प्रधानमंत्री का आगे नहीं लागते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं सभी का। ये यूट्यूबरां का भाई, इन्होंने इब हरियाणे में तहलका मचा राख्या है। पहले एक कैसेट आळा होया करता, वो जगदीश डंडे नै ठाए रहता। अर इब तो भाई चाहे ऑनलाइन देखो चाहे ऑन देखो। बहुत बहुत धन्यवाद करते हैं सभी यूट्यूबरों का, जिन्होंने इस हरियाणे की संस्कृति को आगे बढ़ावा दिया है। आखिरी कली में कैसे भला? अरे सच्चाई तै रळे ठोकरां, सच्चाई तै रळे ठोकरां, झूठ का कारोबार फळे। धर्म का रक्षक भूखा मरता, बेटी और गऊ मार फळे। खादी पैरी नेता बन गया, दुनिया का कंगार फळे। लुच्चा गुंडा बेईमान, अरे धर्मदार फलदार फळे। लुच्चा गुंडा बेईमान रे, धर्मदार। कहे कमल सिंह पूठी आळा, कहे कमल सिंह पूठी आळा। जिसा देख्या उसा गारा सै। ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रहा सै। बुरे वक्त में कसर नहीं, कलयुग का रंग। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा सै। ये रिठाल से हमारे गुआंढी पोस्टमैन बलबीर सिंह 100 रुपये से मान सम्मान करते हैं और हमारे भाई साहब रविंदर जी 100 रुपये से और मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई साहब का, रविंदर का। धन्यवाद, धन्यवाद। ये भाई पप्पू बिजड़ान से और मन्नू शेरी से, दोनों प्रेमी 500-500 रुपए से मान सम्मान करते हैं। भाइयों का बार बार धन्यवाद है। और ये हमारे लिए आदरणीय बुजुर्ग मौजी राम जी 100 रुपए से इन बच्चों को आशीर्वाद देते हैं। बार बार धन्यवाद किया जाता, धन्यवाद। ये भाई न्यू कहे, यो भाई राकेश, के बोला जयंती जयंतिया पर दिखे हैं ये। भाई, म्हारा नहीं में जो यो बीच वाला सिस्टम था वो, इब कहे था ना वो आगी जात की। इतना बेहुदा प्रश्न एक, वो प्रदर्शन एक जीते है। न्यू इतने चूतड़ काढ के अगले का न्यू करे जा, जणु सारस ब्याह है। रे थारी बेबे, रे थारी बेबे के यो डांस होया करे न्यू। है मेरे यार, या संस्कृति सी हरियाणे की। पहले भी नाचा करती म्हारी दादी पड़दादी, ढूंगा मारा करती, इसा लाग्या था छाती में लाग्या तेरी बेबे। अरे भी उड़े न्यू, न्यू, न्यू। तो बात हुई, ये को संस्कृति हुई। अरे भाई, फिर म्हारा ले, फिर आप कम होणा था काम, वाह बनगी म्हारी गेल्या ते। इब जो कर पंचायत का झगड़ा करया था ना, वह एक छोरी ब्याह रखी और उसका जेठ रांडा सड़ांग आई करे। इब का माणस होगा, वो तंग आई तो करेगा। पंचायत होगी, बोले छोरी ने बहुत तंग रखा है। पंचायत होगी, पंचायत होगी भाई, फैसला करो। वो पांच चार छांट दिए। अब भाई तुम करो फैसला। बोला भाई जो हम फैसला करके लाएंगे मान्य होगा ना? बोला हाँ। वो छात पे पहुंचे, छात पे 5-4 मिनट बतला गए और उल्टे आ गए। बोले कर दिया फैसला भाई। बोले के, अक मानोगे ना? अक मानेंगे भाई, जब थारे पे छोड़ रखी बात। न बोला ना कर दिया फैसला। बोला के, अक या छोरी 6 महीने जेठ करेगी, 6 महीने बटेऊ करेगी। बोला भाई बड़ा फैसला सुनायो दे, निमटा दिया काम। अर निमटा काम घर आ गए। इब घर आमते वो छोरी की माँ ने किलकी मारी, के फैसला करके आए? कर दिया, रोला मिट गया। वो छोरी 6 महीने जेठ करेगी, 6 महीने बटेऊ करेगी। अरे वो छोरी की माँ उन्नड़ की, हाय नाश कर दिया तुमने ते। मैं क्यों करूं? मन्ने भी तो थोड़े दिन छोरी चाहिए, टाइम चाहिए उसका। अच्छा, बड़ा छाला होया यो ते। उल्टे फेर पहुंचे, फेर पंचायत होगी। बोला भाई, वो छोरी की माँ दुखी होगी, फैसला तो कुछ बदलो। वे फेर गए छात पे और उल्टे आए। बोला कर दिया फैसला? बोला कर दिया भाई। वो छोरी की माँ की भी सोच रही के अक भाई 3 महीने इस बटेऊ वाले काट दिया, जेठ के छह के छह राख दिए। बोला 3 महीने में बटेऊ वाले है ना, वो छोरी की माँ धोरै रह लेगी। तो भाई, वो म्हारे 3 महीने तो छोरियां ने काट लिए हरामजादियां ने। अरे जो रखे। जब बता भैया, काम बने रहा, मर गया तो कैसे आखिर में? अरे बड़े प्रेम से रची सृष्टि। बड़े प्रेम से रची सृष्टि। अरे एक दूजे का संग करके गृहस्थ आश्रम चलाना चाहिए। घर दे बीच उमंग करके नीच आत्मा फिरे भटकती, आपस के मां जंग करके। अरे रह जागी बिन मोक्ष बावली, इस लख्मीचंद ने तंग करके। रह जागी बिन मोक्ष बावली, लख्मीचंद ने तंग करके। राम समझ कर पति की सेवा। राम समझ के पति की सेवा। के फल लागे सै बेल बिना। दरबारी। आया करे सै बीर मर्द के मेल बिना। बीर मर्द के मेल। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों का। कोई गलती हुई हो तो उसे नज़रअंदाज करें। और 100 रुपये से भाई रविंद्र पहलवान और मान सम्मान करते हैं।